दक्षिण छोटा नागपुर, कोयल संगम, नगड़ा पद्दा ज्योति 2 दिवसीय सेमिनार ऑर्गेनाइज नंजकय एंग्है ई पद्दा ता तमाम महतो पहान तनभोरा संगे पद्दा ता जितना भी एंग्है बहिन बगर अदर, आयो बगर, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धरम नंदन। और इन्नन ता ये कार्यक्रम, इन्नन ता ये नंग्है सेमिनार ही संचालन ननू एंग्है छोटे भाई शंकर उराँव और मंचासीन मंच नू उक्का एंग्है नगड़ा पंचायत ता आदरणीय मुखिया साहब श्री बहादुर उराँव, मंच नू उक्का नंग्है आदिवासी महासभा गही अध्यक्ष आदरणीय श्री नारायण उराँव, नंग्है दादा गोपी उराँव और विनोद टना भगत संगे तमाम एंग्है बहिन बगर अदर नामे होरमर गही पिंजा पोल्ला लगदन, क्षमा चाहदन। निश्चित तौर पे अक्कुन नंग्है मझी नंग्है बहिन, नंग्है राजीपाड़ा प्रार्थना सभा गही ओरे ननू बहिन, नंग्है अलमा बहिन, जे अक्कुन भजन पाड़ा लिया। नीम मेंजकर आ भजन गही मतलब एन्दरा रहचा अदिन। तो इन्ना घोखना की जरूरत रई। तो निश्चित तौर पे एन धन्यवाद चिआ बेद्दोन। ये नगड़ा पद्दा ता एंग्है जितना भी बहिन बगर अदर, जितना भी भाई बगर अदर, और जितना भी एंग्है बाबा बगारी, कि नीम इवंदा कोहा दव नलख के लिए नीम नगड़ा पद्दा ती शायद एंगा लगी अपन कुलन खंडर की समाज की सोच के लिए और बरने वाला पीढ़ी ख़द्द ख़र्रर के लिए पिछले बार 2 साल ख़ोख़ा 39,000 कुछ रुपया नीम चंदा चिच्चकर औंगे ई मंच अज्जो ती नगड़ा पद्दा ता एंग्है जितना भी रअदर होरमन बहुत बहुत धन्यवाद चिअदन। संगे इस बार एंग्है करंजटोली पद्दा नू सरना गही अयंग चाला अड्डन सिंगरा खतरी, अदिन सजबा खतरी, ई नगड़ा पद्दा ता होरमर बहुत बड़ा सहयोग नंजकर, इदी के लिए भी धन्यवाद चिअदन। संगे ये नगड़ा पंचायत ता मुखिया आदरणीय बहादुर उराँव आस सहयोग पर्सनल भी नंजस, आसिन भी बहुत बहुत दव बअदन। तो निश्चित तौर पे अगर ओन्टे ओन्टे नंग्है समाज ता ओन्टे ओन्टे लीडर, ओन्टे ओन्टे समाज ता अगुवर गही अगर इकला सोच पैदा मंजा कि अगर ई सौंसे ख़ेख़ेल राजी नू अगर अयंग चाला धर्मेस तइकर रअदस, अदिगही कर्ज उधार नन्ना रई। और ये सोच मंजा निश्चित तौर पे इन्ना एरा लगदर एकअम भी समाज इवंदा दव तरीके से, इवंदा सुंदर तरीके से इन्ना परदा लगी, अन्नेम नंग्है समाज भी परदो। पहें नंगा अपन जिया ता अक्कुन नंगा अलमा बहिन जे बाचा ईमानदारी और एकदम सही सोच ती नलख नन्ना रई, तब समाज परदो। तो निश्चित तौर पे आद बहुत कत्था, बढ़िया कत्थन बाचा कि नंग अपने आप नू बहुत ईमानदार ती नंगा गे समाजन आगे तरफ होना रई, निश्चित तौर पे परदो। एन बआ बेद्दोन, चूंकि इन्ना खास करके इन्ना एरदत एकअम भी समाज अगर इन्ना आगे तरफ परदकी रई, अगर एकअम भी समाज इन्ना अगर एन्ने गोलबंद मंजकी रई, तो एक धर्म गही माध्यम ती। धर्म एक ऐसा चीज हिके कि आलारिन एकजुट नन्ना गही एक तरीका, आलारिन ओन अड्डा ओक्ताना गही एक बेड़ा, ये धर्म दिम हिके। और आ नलख इन्ना नंग्है दक्षिण छोटा नागपुर कोइल संगम नगड़ा पद्दा ता एंग्है कोहा ददा बगर, एंग्है बहिन बगर इन्ना ये ऑर्गेनाइज नंजकर रअदर। और निश्चित तौर पे ये ऑर्गेनाइज नू जितना भी बरचका एंग्है रअदर बहिन बगर और एंग्है छोटे छोटे ख़द्द ख़र्ररो, एन ई मंच अज्जो ती बआ बेद्दन, चूंकि ई बेड़ा नंग्है बहुत कम रई और ई बेड़ा नंगा चिन्ना की जरूरत रई। खास रूप ती एन बआ बेद्दन कि चूंकि इन्ना नंगा भविष्य एकर समझरदत और नंगा बरने वाला बुढ़ापा की सहारा एकर समझरआ लगदत, अदिन इन्ना ज्यादा फोकस नन्ना की जरूरत रई। चूंकि इन्ना हुरमी समाज, ई सौंसे ख़ेख़ेल राजी नू जितना भी समाज इन्ना जितना भी मानव जाति, जितना भी संगठन रई, जितना भी नन समाज तरा रअनर, इन्ना नंग्है समाजन एरर की सिखरर और सिखरर की तंग्है समाजन इन्ना चंदो और बीड़ी मइय्याँ लेखा होआ लगनर और चंदो बीड़ी लेखा इन्ना बिलसता लगनर। चूँकि आर नंग्है ती सिखरर हो, लेकिन बड़ी दुख की बात रई कि नंग्है ती सिखरर आर परदियर और नाम इन्ना किय्या काते कालक कदत। नतीजा इदिगही कारण एन्दरा रई, कभी नाम चिंतन नन्दत, कभी इदिगही पीछे नाम रुचकादत, नाम कभी इदिगही पीछे चिंतन बअना लगदत। एन तेंगा बेद्दोन कि नंग्है एकासे बच्चियर इन्ना, चूँकि अगर नीन ख़ोख़ा तरा किर्रर की एरदत, तो नंग्है जे व्यवस्था रहचा, आ व्यवस्था लेखा दूसरा समाज ता नेखा हूँ मा रहचा। आ एन्देर व्यवस्था रहचा, नंग्है पद्दा नू नंग्है अखड़ा व्यवस्था रहचा, पद्दा नू जोंख़ एड़पा व्यवस्था रहचा। एन्ने एका समाज नू व्यवस्था मल रहचा। चूँकि अखड़ा इसलिए रहचा कि अखड़ा नू नंग्है जितना भी पद्दा खेप्पा ता आयो बाबा भाई बहिन रअनर, हर नेग नियम, हर त्योहार नू नलना, बेचना, तोकना, इदिन नंग्है अखड़ा रहचा। और इत्तु एन्देर मनालिया, अखड़ा बेचना, जतरा बेचना, करम नलना, खद्दी नलना, हमेशा बेड़ा बेड़ा नू नाचना, नलना, तोकना, बेड़ा नना लगियर। औंगे नीम एरदर ईरकर हूँ पहले कि एका आयो एका बबस मइय्याँ कभी शुगर की शिकायत मल बरचा। एका भाईस मइय्याँ आ बक्की ता बेड़ा नू कभी बबा आयर गही चुट्टी जल्दी मल पुंडिया। लेकिन इन्ना अखड़ा बेचना खतम, जतरा बेचना खतम, और संगे संगे ख़ल्ले उइना भी इन्ना गोहला ती खतम मंजा केरा। संगे ख़ल्ले नू बहिन बगर आयो बगर ढेका खुट्टा कालियर आद भी खतम मंजा केरा। भार चढ़ना भाईयर आद भी खतम मंजा केरा। औंगे इन्ना नंग्है शरीर नू एक एक आलर मइय्याँ इन्ना बीमारी पैदा मना लगी रई। शरीर जब तक सुख उइयो, तब तक बीमारी नंग्है मइय्याँ हावी मन्ते कालो। और इदिन नंग्है पुरखा आयो बाबर पढ़चका लिखचका तर मल रहचर, लेकिन आर अख़ालियर शरीरन एकासे उइना रई, आर अख़ालियर कि एंगा उज्जना बिज्जना एकासे रई, औंगे आर अड़खा मोख़र की, भुटंगलो मोख़र की, तंग्है जिया कयन पखना लेखा और डांग लेखा परदाचर। इन्ना नाम बढ़िया बढ़िया ओना मोख़र की, बग्गे इसुन सजार की, खुद इन्ना बीमारी पैदा नना लगदत और इन्ना ता ख़द्द ख़र्रर इन्ना बौनापन की शिकार मनते कालकनर। परदा मा लगनर, चूँकि इन्ना नंग्है मइय्याँ बहुत कमी रई, रिसर्च नन्ना की जरूरत रई। दूसरा एन बआ बेद्दोन कि नंगन एरर की दूसरा लेखा सिखरर, अखड़ा वाला तिंकर मला, दूसरा एकसन नंग्है अखड़ा रआलिया, अदिगही बगल नू नंग्है जोंख़ एड़पा उइयालियर नंग्है पुरखर। रआलिया के मला, अखड़ा नू नलना, तोकना, बेचना, उसके बाद भी अगर समाज की कोई मुसीबत मंजा केरा, समाज की अगर कोई कत्था ओरे नन्ना रई, विचार होना रई, होले नंग्है जोंख़ एड़पा नू ओक्कर की गुठियारार की सही निर्णय होआ लगियर। और इदिन दूसरा आलर ईरियर और पचार पोल्लर और इन्ना नंगन बच्चियर और बच्चर करे रंजर इन्ना एकसन आर गही मस्जिद, असन आर गही मदरसा कुल्लियर। एकसन आर गही मस्जिद, असन मदरसा, मस्जिद नू नमाज पढ़ना रई और मदरसा नू ख़द्दारिन धर्म की कट्टरपंथी पैदा नन्ना रई। इदिन नना लगनर। अन्ने एकसन चर्च, गिरजा, बगल नू are school खुल्लियर। समाजन परदा गे। एन्देर खुल्लियर कि स्कूल नू किताब की पढ़ाई और गिरजा नू धर्म की कत्थन तेंगा गे। और इन्ने हिंदू समाज ता होरमर आर भी नंजर। इन्ने एका धारे एका चा नंग्है अखड़ा, नंग्है जोंख़ एड़पा ती सिखरर की इन्ना तम व्यवस्था कमचर और परदा लगनर। और नाम एन्देर बआ लगदत कि इन्ना ता ख़द्दर एन्दरा नू बलनर। एन्देर बअदत कि इन्ना ता ख़द्दर एन्दरा नू बलनर, ना आयो ना बाबा इज्जत मा चिअनर, ना भाई बहिनन बलनर। गलती ख़द्दर गही मल्ला, गलती नेखय रई, एंग्है और निंग्है। बअदत आदिवासियों का संस्कृति को बचाना है, रीति रिवाज परंपरा को बचाएंगे। होरमा नेता भाषण नना। लेकिन बाचका ती ना भाषा बछरो, नंग्है कुँड़ुख़ कत्था, ना ही नंग्है संस्कृति बछरो, एन्दरा हूँ बछरने मल्ला। अदिन नंगा गे व्यवस्था कमओत तब बछरो। अक्कु तिंका, तिंका सर व्यवस्था कमचर। औंगे अरा अख़ालियर कि जब तक एंग्है स्कूल, ईसाई समाज ता भइयो रखना, कि जब तक एंग्है अपन स्कूल मल मनो, एंग्है समाज ता ख़द्दर धर्म की प्रति कट्टरपंथी मा मनो। क्या ईसाई समाज ता आलिन सरकार रोकचकी चा सरकारी स्कूल नू काना गे? रोकचका तो मल्ला। इसन स्कूल नगड़ा नू इसन स्कूल रई, नीम एरा लगदर, ई स्कूल नू एकअम भी जाति, एकअम भी धर्म ता आलर पढ़आ ओंगनर। ओंगनर नी ओंगनर? पढ़ओर मला। और स्कूल नू सारा फैसिलिटी रई। निंगा खिचड़ी भी ख़क्खरआ लगी, ड्रेस भी चिआ लगनर, स्टेपल भी ख़क्खरआ लगी रई। और ना जाने साइकिल भी चिआ लगनर। अन्नु एन्देर मुसीबत, एन्देर तकलीफ मंजा, इन्ना हिंदू समाज ता तंगआ स्कूल खुलियर। इन्ना एन्देर मुसीबत मंजा, एन्देर तकलीफ मंजा, ईसाई समाज ता तंगआ स्कूल खुलियर। इन्ना एन्देर तकलीफ मना लगी, मुसलमान भी तंगआ अपन धर्म खतिर मदरसा स्कूल खोला लगनर। रीजन are अख़आ लगनर कि धर्म की संगे संगे एंगा शिक्षा की व्यवस्था एंगा मजबूत नन्ना रई। बेगर एजुकेशन, बेगर शिक्षा की ना नाम आगे बढ़ना पोल्लदत, ना ही लड़आ ओंगोत। इन्ना नियम कानून अख़आ गे, हक अधिकार अख़आ गे इन्ना शिक्षा की जरूरत रई। औंगे इन्ना आर स्कूल खोलियर। लेकिन इन्ना दुख की कत्था, नाम अक्कुन गूटी नाम एक ठो स्कूल की व्यवस्था पोल्लदत नन्ना। भाषण और कत्था बना बहुत चलता भी नुकसान, लेकिन अगर जमीनी स्तर पे नाम एरोत हकीकत नू, होले नम्है कुँड़ुख़ समाज ता एक ठो स्कूल मल्ला। सिर्फ अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के अलावा बढ़िया स्कूल नम्है कुँड़ुख़ समाज नू मल्ला। अक्कुन थोड़ा थोड़ा सारा सा चीज नू खोला लगनर। और इसलिए खोलना की जरूरत रई कि क्या ई नगड़ा पद्दा ता स्कूल नू क्या अनादि प्रार्थना मनी का? क्या स्कूल अनादि प्रार्थना मनी? मल मनो। क्या नंग्है ख़द्दर अनादि प्रार्थना एकसन सिखरओर? क्या ई नगड़ा पद्दा ता स्कूल नू नंग्है करम ख़द्दी की बारे में तेंगोर का? मल तेंगोर। ख़द्दर एकसन सिखरओर? सिखरना एकसन अड्डा मल्ला सरकारी स्कूल नू। दूसरा, क्या ई नगड़ा पद्दा ता स्कूल नू नंग्है बेंजा चुंजा नेग नियम के बारे में मल तेंगोर का? मल तेंगोर। किताब की पढ़ा जरूर ख़क्खरओ, एन स्कूल की बेइज्जती मल ननालदन, लेकिन सिखरना वाला कत्थन बअना, ई बआलदन। इदिन मेरा की होरमर तंगआ तंगआ कत्थन ती, तंगआ तंगआ खोड़हा नू तंगआ स्कूल खुलियर और इन्ना चलबआ लगनर। और स्कूल नू किताब की संगे संगे, जैसे दिसंबर महीना नू आर गही बड़ा परब बरई, एक महीना पहले ती गैदरिंग आर गही कार्यक्रम मनी। आ गैदरिंग कार्यक्रम नू नंग्है ख़द्दर भी रअनर और ईसाई ख़द्दर भी रअनर। आ गैदरिंग नू केरका की बाद नू धर्म की कट्टरपंथी पैदा मनी और अख़नर की माता मरियम जी है, यीशु, मतलब बड़ा परब बरआ लगी दिन अख़नर। क्या नंग्है करम की बारे में ख़द्दर कभी तेंगदत एक महीना पहले? क्या ख़द्दी की बारे में एक महीना पहले तेंगदत? एन्दरा होना ख़द्दर इन्ना मल सिखबआ लगदत। औंगे एन बआ बेद्दन एंग्है बहिन बगर ती, औंगे एन बआ बेद्दन एंग्है आयो बगर ती, कि इन्ना पहला प्राथमिकता शिक्षा। धर्म एक माध्यम हिके, पहला प्राथमिकता शिक्षा। बेगर शिक्षा के नाम आगे पोल्लदत बढ़रआ। से ले शिक्षा नू पहला ध्यान चिअना रई। और खास करके एंग्है आयो बाबा ती बओ, एंग्है गार्जियन दादा बगर ती बआ बेद्दन। चूँकि अक्कुन अलमा बहिन गे बाचकी रहचा, अगर जिन्होर इदोर तो अलुवा मा ख़क्खरओ, और अलुवा इदोर तो जिन्होर मा ख़क्खरओ। एंग्है बअना की मतलब ईद रई, चूँकि इन्ना ख़द्द ख़र्रा रई नाम जरूर ई ख़ेख़ेल राजी नू नाम जनम करम चिअर की धर्मेस तैयस नाम सेवा सुसन नना लगदत। लेकिन आर गही भविष्य की बारे नू, आर गही जिंदगी की बारे नू, और एंग्है बुढ़ापा की स्थिति एन्देर मनो, अइय्या नंगा चिंता मल्ला एंगा लग्गी। इसीलिए बआलदन ई कत्था, चूँकि ख़द्दासिन एकसन होना रई, ख़द्दे एकसन होना रई, असन नाम मल होआ लगदत। जैसे अक्कुन अगर चाला टोंका बिफे उल्ला ख़द्दा ख़र्रारिन ख़ेक्खा धरअर की नाम कभी होना ही प्रयास मल नन्दत। और ई चीजन नू मेरा ईसाई समाज नू संडे उल्ला ख़द्द ख़र्रन होअर की चर्च चला कानर। इसलिए धर्म की कट्टरपंथी पैदा मनो, धर्म की अगुवा समाज में रह गया। लेकिन नाम ख़द्दारिन कभी चाला टोंका मन्ना की मांग कादत। एकसन होना ख़द्दारिन ने हर कानो का चुनाव मंजा केरा, होले चुनाव नना गे होरमा ख़द्दर नन लेके कादत। चुनाव नना एन्दरा सिखरो, एन्दरा सिखरो चुनाव नना। क्या एन्ने नंग्है आयो बाबा पुरखर मंजर का? आर पढ़चका लिखचका मल रहचर, लेकिन चुनाव नू भी मना काल गे मला, तो एड़पा ता पच्चो मझी और एकाठो नती गिनवार कालियर। दूरा लगा की मा कालियर, लेकिन इन्ना नाम गलत परंपरा, गलत चीजन इन्ना अपना लगदत और दूरा लगा की पूरा ख़द्द ख़र्रा होता की चाला का लगदत। अत्तु एन्देर मना लगी, ख़द्द ख़र्रा की जो माहौल, ख़द्द ख़र्रा की जो विचारधारा चेंज मनते का लगी और गलत तरफ भटका लगदत। सिर्फ बात दो, ई चीज से लेकर बचना नहीं। दूसरा, इन्ना ख़द्दर आर हिंदर नंग्है समाज की रीत और एड़पा तंग्है एड़पा ता परिवर्तन नन्ना गही अपन अपन एका संग आरी पूंजी हिंदर। आ पूंजी नाम इन्ना पूंजी मा समझदत, चूंकि ख़द्दस गही उम्र इन्ना, चूंकि ख़द्दस गही जिंदगी 50 से 100 साल जिना गही कैपेसिटी रई। लेकिन आरिन नाम बहुत इजी होदत। और एका चीज की 3 महीना जिंदगी नी, अदिन नाम बहुत जोर सेवा से नंदत नमा। 3 महीना की जिंदगी जे एका भी खेती नंदत नमा, आ खेती 3 महीना से 4 महीना में खत्म मनी काली। और आ खेती के पीछे ना जाने का लगे सप्ताह में पाँच बेर बड़की कादत नमा। पाँच बेर बड़की कादत खेती ने रागे, आ खेती ती एकदा मुने बेनिफिट कत्तो। और आठ दिन चूंकि ख़द्दस इतना जिंदगी ही ना सहारा समाज गिरी दिखदस, आस मइय्याँ ना बहिन मइय्याँ ना भैंस मइय्याँ कोई चिंता मल्ला। एकसन केरस, एकसन एन्देर नन्दस, अदिगी खोज ना खबर नंग्है मल्ला। ख़द्दस स्कूल का लगदस, आस गही किताब, कॉपी, बैग नू सज्जस की मना सज्जस। नाश्ता की टिफिन रई की मल्ला, कि पेंसिल रई की मल्ला, नंगा कोई चिंता मल्ला। जबकि आस नंग्है भविष्य हिकदस। अइय्या नंगा कोई चिंता मल्ला। नाम तुरंत गही पैसा नहीं आता। 3 महीना की फसल एवंदा पैसा बर्बादी। लेकिन जिंदगी भर पैसा कमाबआ की एवंदा चिओस, अदिगी कोई गिनती मल्ला। अइय्या नंगा कोई चिंता नंग मा नना लगदत। से ले एन बआ बेद्दोन, एंग्है बहिन बगर, खास करके आयो बगर ती, बाबा बगर ती, चूंकि इन्ना अगर ये पद्दा ता, ई पद्दा ता आयो बगर, बाबा बगर खास करके, आ एड़पा ता बेटी या तो बाबू से साथ चइल केरस, होले एंगा लगी मार बेटा कॉलोनी। लेकिन आसा नू ई पद्दा ता एड़ा या तो खेर या तो किस्सी, अगर एड़पा मल बरचा अड्डो, होले एंगा लगी 10 बजे माखा कुटी भी पूरा नगड़ा पद्दा नू कुद्दो। कि एंग्है एड़ा मल बरचकी, एंग्है खेर मल बरचा, एंग्है अड्डो मल बरचकी, 10 एड़पा नीन कुद्दा कुद्दा मेन्टेर और मंडी ओन्ना नंबर की। लेकिन आ अड्डा नू अगर ख़द्दे या तो बाबू से सारम चइल केरस, होले बरओस भी केरकादस जैसा, इदी नंग्है विचार। जबकि नंग्है विचार जस्ट विपरीत बनना चाहिए कि एंग्है ख़द्दस एकसन केरकादस एका बेद्दना चाहिए। आरिन बेद्दा मा कादत। तो क्या एन्ने नू नंग्है ख़द्द ख़र्रा गही भविष्य बनो? क्या एन्ने नू नंग्है एड़पा तली सुधार मनो? कभी मा मनो। से ले बआ बेद्दोन कि ख़द्दस एकसन का लगदस, ख़द्द एकसन का लगी, अइय्या कड़ा निगरानी नन्ना की जरूरत रई। क्योंकि आरिन नंग्है भविष्य हिकनर, आरिन नंग्है समाज गही रीढ़ हिकनर, आरिन देश गही नेला मालिक बनोर आर। लेकिन आर मइय्याँ चिंता मल नन्दत। एटीएम नीम होरमर ईरकादर मला, एटीएम नीम होरमर ईरकादर मला, एटीएम नू एटीएम कार्ड डालचका की बाद खाली कोड डाला की बटन दबो तो फटाफट जितना पैसा उतना उरखी, उरखी मला। आ एटीएम ती इन्ना ख़द्द ख़र्रा हिकनर। अगर ख़द्दर एटीएम कमआ बेद्दर तो ओन काम मंडिया मना, लेकिन एटीएम जरूर कमआ। ख़द्दर एटीएम हिकनर। आरिन नेला एवंदा पैसा कमअर की चिओर, लेकिन आर मइय्याँ बढ़िया ध्यान शिक्षा चिअना की जरूरत है। तब मनो। तो बहुत सारा कत्था इसन बआ लगदन, तो निश्चित तौर पे ख़द्दर मइय्याँ नंगा ध्यान चिअना रई। और अंतिम नू एन बआ बेद्दोन, चूंकि इन्ना नीम ईरकर हुई जितना उक्कदर आर कि इसन जितना भी बरचका रअनर और मंच नू जो नगड़ा पद्दा देखा बहिन बगर, जिन एरा लगदर ये गमछा, ये गमछा जो चिच्चर सम्मानित नंजर, इदी गही मतलब एन्दरा रई, इदी इन्ना समझना की जरूरत रई। ईद कोई आम चीज मल्ली ये गमछा। ये गमछा, ये मतलब इदी कि एन इन्ना, ई नगड़ा पद्दा ता, पद्दा अज्जो ती, ये गमछा चिआ लगदन, ये गमछा एम कर्जधारी इन्ना मंजका रअदम। मतलब, एंगा लगी कर्जा शायद इकला चुकाओ में भी कोई गारंटी मला, शायद चुका पोल्लोन। आ इन्ना कर्ज एम ई नगड़ा पद्दा ता मंजकम। और इदी गही मतलब इदी भी कि नीम इन्ना गही बात ती समाज गही नलख इन्ना बढ़िया नन्ना रई, समाज गही साथ धोखा मल्ला चिअना रई, समाजन ठकना मल्ला, इदिन बात इन्ना ये गमछा सम्मानित मंजका रअनर। और समाज गे एकसानो मुसीबत मंजा, असन निमा गे अंड़सना रई। एकअम भी आलर बहिन या तो भैंस या अत्याचार शोषण नना ले, असन निमा गे अंड़सना, इदी गही मतलब इदिन ई गमछा सम्मानित। से ले ये गमछा आम चीज मल्ली, ई गमछा इन्ना कसम, इन्ना नगड़ा पद्दा वाला बहिन बगर, भाई बगर चिच्चर, औंगे कभी गलत काम नन्ना की प्रयास नम मल ननोम। तो लगे बहुत कत्था मल बओन, इवंदे बअर की एन बहुत सारा वक्त एंगा रिजर्व करनर, एंगा कत्थन इसन मुंजदन और होरमारिन पुनः एंगा सौंसे जिया ज्योति, जय धर्मेस, जय चाला, जय सरना।